जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के हम जीजी तिवारी जी प्रणाम करतानी और लेके हाजिर बानी आप लोग के बीच में आ चुकल बा गाना चुम्मा जौन की पवन सिंह के पहिल का बॉलीवुड वीडियो सॉन्ग जेकरा में सिर्फ पवन सिंह सिर्फ गईले नहीं खन ओमे देखे वाला भी बड़े जी भैया पवन सिंह ठुमका लगावत भी नजर आयन राजकुमार राव के साथे और तृप्ति डिमरी के साथे भैया हो है का गाना बा का कहीं आप लोग जाने जानू के रिएक्शन हम बिना देखले करी ने लेकिन ये गाना ऐसा रहे और इतना बेकरारी एक और बन रहे कि हम ना रोक में एकरा खातिर एकदम झूठ ना बोलो सच कहता नहीं नुके प्रीमियम लागा रहे इंतजारे हम करत रही काउंटडाउन चालू होत रहे अब गाना प्ले हो गई हा हम रिएक्शन खातिर के रिलीज होई तो फट दे आप लोग के बीच में रिएक्शन करो अभी 5:10 होते बा रिएक्शन करे बैठ गए बानी देख ले बानी एक के हाली देख ले बानी लेकिन पते ना चल रहा पते नहीं चल के गाना को मिनट के रहे को मिनट के ना रहे गप दे आइल है गप दे चल गेल देखई में बेकार इतना मजा आइल हा म्यूजिक भी एकदम हिंदी फ्लेवर के लाग रहल बाटे और पवन सिंह के गायकी का है गोजो ने पर खनक देले बड़े पवन सिंह जी कमाल के बाटे अभी तो पूरा शब्द हमरे याद नहीं के खाली चुमा शब्द को याद आवता और कुछ शब्द याद नहीं के आवत ऐसा कुछ पता ना हीरोइन के याद में गावत रे के का गावत रे मतलब खाली ना होला कि वो देखे खातिर का चीज बनल बा कैसन बाटे कैसन पवन सिंह लागत रे बॉलीवुड में डांस करत हुए कैसन लागत रे राजकुमार राव के साथे कैसन पवन सिंह लागत मतलब बहुत कुछ एगो भोजपुरिया दर्शक होखे के नाते पवन सिंह के फैन होखे के नाते देखी फैन सबे बाटे अब एकरा में केहू गलत अर्थ मत निकाल दे देखी बहुत बड़ी भोजपुरी में गलत चीज बा कि जा आप अपन दिल के बात भी कहम नु तो लोग आपके जज करे लागेला ये बिल्कुल गलत बा केहू कुछो करे जौन चीज बस सच्चाई बगा भोजपुरी में भोजपुरी गाना के पवन सिंह के फैन के नहीं खे ये हमरा के बता देवे सबे सुनेला और अच्छा चीज के फैन तो हम सबसे पहले हुई चाहे वो केहू हो के पवन सिंह हो के खेसारी लाल यादव जी के चाहे जे करोगे ठीक बा तो बढ़िया काम भइल बा जैसे भोजपुरी के मान सम्मान औदा बढ़ल बा के का कहता छोड़ी जा अपन मकसद बा काम करी जा भोजपुरी के आगे बढ़ाई जा और सबसे निहोरा बा के गाना के अपना स्टोरी स्टेटस में लगा के भोजपुरी के पावर दिखाई जा पावर स्टार के पावर दिखाई जा तो हल्का मत जाए चाहिए टी सीरीज कंपनी के लागे के चाहिए नंबर 1 म्यूजिक चैनल पे इंडिया के होइनु तो इंडिया में भी एगो नंबर 1 सिंगर बा जौन इंडस्ट्री से आवेला भोजपुरी इंडस्ट्री से भोजपुरी दर्शक के पावर दिखावे बा के जहां जौन चाहि दिहनु और आज के डेट में सबसे ज्यादा व्यूअरशिप भोजपुरी इंडस्ट्री रखले बा एकर पावर दिखा देवे के बाद ज्यादा शेयर करके तो ज्यादा बकवास ना करते हुए रिएक्शन शुरू कर लेवे एकरा बाद बहुत बहुत बोलेगे तो बहुत कुछ मन करता लेकिन ज्यादा ना बोल पाएंगे के न्यूज़ो बनावे एक बार रिव्यू सब आप लोग के बीएफसी न्यूज़ भोजपुरी पर सबके देखे के मिले लेकिन रिएक्शन शुरू कर जाओ साबु लगा रे यो हमारा पवन सिंह ऑन पे राजकुमार जब से गई है तुमाई के आवाज बैठाना नहाई के अच्छा में स्वाद भी चाय के चाय वाला सीन देखनी है पहले जब से गई है तुमाई के मैं बैठाना नहाई के भूला में स्वाद भी चाय का क्या हुआ वो तेरा वादा रो रो के हुआ का सीन बा जान ले मुंह दिखाई के सब दे ओ मेरी क्यूटी ओ मेरी देखिए आवाज ओ मेरी क्यूटी तेरे होठों की सेंड कर फोटो न मिस कर चुम्मा तेरा गायकी क्यूटी तेरे होठों की सेंड कर फोटो न मिस कर चुम्मा तेरा माफ करना मेरे मुंह से निकल गया अरमान मेरा ओ मेरी क्यूटी तेरे होठों की सेंड कर फोटो न मिस कर चुम्मा तेरा सब डांस छोड़ी होने गायकी सुने ज्यादा पवन सिंह की आवाज सुने अच्छे करा जल्दी गजब एंट्री कोई गजब सॉरी ये बात खाती देख ले मैंने पहले अभी ना तृप्ति डिमरी है मतलब कितना बढ़िया से पवन सिंह गईले बड़े लगते नहीं थे बातें बथेरी अच्छा बातों से मन बहलाना अच्छा अकाल लेवल के गाना बातें बथेरी बातों से मन बहलाना क्या करोगे फोटो का मेरी आके मुझको ले जाना अभी लगा तो भी गाना हो के फुल मेरी अम्मा तेरा तेरा ओ मेरी क्यूटी ओ मेरी क्यूटी ओ मेरी क्यूटी तेरा होठों सेंड कर फोटो मैं मिस करूं चुम्मा तेरा ओ मेरी क्यूटी तू फोटो की सेंड कर फोटो मैं मिस करूं चुम्मा तेरा जवाब का भी गाना जी ये बात वही है अरे जियो करता अरे जान ले
जाले मुका। चल हो गई। बवाल बवाल विक्की विद्या को वाली वीडियो 11 अक्टूबर के सिनेमा घर में आ रहा भाई। फिल्म एक बार फिर से भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के पावर देखावे के बाटे। जी हाँ भैया, बॉलीवुड एक तरह से देखा जाओ तो पवन सिंह के दीवाना हो चुकल बा। पवन सिंह के गायकी, पवन सिंह के पॉपुलरिटी और आप लोग के बेटा बाड़े, आप लोग के पावर। पवन सिंह के कुछ ना, आप लोग जो प्यार देते हैं जब पवन सिंह नु ओकर कायल हो गइल बड़े बॉलीवुड के लोग। जी हाँ भैया, बॉलीवुड लोग के कायल हो गइल बा कि एक स्टार के, एगो सिंगर के हाथना प्यार जनता कैसे दे देता। बॉलीवुड में एक से सिंगर, एक से कलाकार बड़े, फिर भी वो लोग के गाना, वीडियो, फिल्म के व्यू ऐसा हाल भइला के मत पूछी जा। लेकिन पवन सिंह, जी हाँ भैया, आजकल देखो तहीं जाके हर जगह बॉलीवुड में कोई क्योंकि इंटरव्यू हो रहा बा, पॉडकास्ट हो रहा बा, जितना चैनल आप लोग देखत जा कुछ ना कुछ पवन सिंह से जोड़ जाड़ के डालिए देता लोग, कुछ ना कुछ पवन सिंह के बारे में कहिए देता लोग, वो लोग व्यू हो जाता है मिलियन में, लाखों में। जी भैया, कमाल कभी एगो मतलब समझी ई कहां रुकी अभी, ई जोन शुरुआत भइल भाई कहां एको रुकाव होई, ठहराव होई, एकर अभी कोनो गारंटी नहीं के। बस मजा ली जा, एंजॉय करी जा और ऐसे ही अपन भोजपुरी के मसाल लेके पवन सिंह जी निकलल बड़े नु, बस उनका पीछे पीछे उनका कदम से कदम मिलाई जा, उनका के साथ दी जा, उनका के हिम्मत दी जा। कैसे ही हमनी के भोजपुरी के परचम एक दिन कभी सोच ले आदमी नारी आदमी, आप लोग भैया बताओ, जब तक हमनी के उम्र भइल बनु तब से आदमी पवन सिंह के गाना सुनता आ कभी सोचत रहे दिल्ली शहर में रहेला, बहुत कुछ देखले बा, बहुत कुछ सुनले बा, बहुत कुछ सहले भी बाटे भोजपुरी कलाकार के प्रति, भोजपुरी गाने के प्रति, भोजपुरी फिल्म के लेके कमेंट ऐसा कुल कहे कि आदमी पढ़ाई भी कैले बा। देखिए बिहार में आप लोग रहते जानू तो आप लोग चाट में बांट के बनी जा, सच में जात बात के आपके भौके फाट जाए दिन अब बिहार से बहरी निकल के देख ले, ताई दिन पता चली नु कि जब ये दूर दराज है अनजान शहर में जब एगो सामने जे यादव जी भी मिले ले, अरे भाई हो आरा जिला के, बक्सर जिला के, अच्छा वो प्यार के एहसास आप तबे कर पाइम जब आप बिहार से निकलम, यूपी से निकलम, अपना घर से निकलम। जी भैया, इस हमनी के दिल में जब एने आवेला आदमी नु कभी सोचत रहे जानत रहे ऐसा होला फलाना हो जात, लेकिन ना एजाइल तना एक बिहारी भोजपुरी भाषा आपन हटे तो गर्व करी जा। और बहुत मजेदार बा, का कोई कुछ कहे लायक हमारा बानी है, मतलब कुछ कहे लायक बानी, बस गाना उत का बेकरार बानी। बहुत मजेदार गाना बा, सचिन जिगर जी के म्यूजिक जोन बा जबरदस्त बा, और बहुत इनका के थैंक यू करी जा सचिन जिगर जी के। आज इनके बहुत बड़ा हाथ बा भोजपुरी और पावर स्टार पवन सिंह के एह लेवल तक ले जाए में, बहुत बड़ा हाथ बा, सहयोग बाटे। एकरा खातिर सचिन जिगर जी के आप लोग भी एक बार थैंक्स जरूर लिखम जा, उनका इंस्टा आईडी पे जाके उनका के कमेंट और थैंक्स जरूर कम जा। जय भोजपुरी एकता बना के राखी जा। बहुत कुछ बाकी बात हुई, रिएक्शन देखी जा, हम बेकरार रही काफी, मतलब समझी के बहुत अभी कुछ काम बा, बहुत कुछ काम छोड़ बस आप लोग खातिर बैठे रही तो ऐसे खूब एक वायरल कर दीजिए। 1 लाख व्यू काम आ सब्सक्राइबर हो तो ज्यादा बढ़ाई जा, सब्सक्राइब करी जा। देखिए पहले ही वीडियो बोलो आए वाले दिन में हम पहले वीडियो बोलो सब्सक्राइब करी जा, बहुत मजेदार बा। ये गाना के खूब सुनी जा, खूब शेयर करी जा, सपोर्ट करी जा। जय भोजपुरी, हमारे दिल तक दम गदगद बा, जौन सपना रहे वो भोजपुरी के लेके वो पूरा हो रहा बा, धीरे धीरे ओकर उम्मीद जाग रहा बा। आप लोग के का कहना बा बात पे जरूर नीचे कमेंट सेक्शन हमारे राय पे जरूर बात अपन कहम जा, अपन राय देम जा। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।